हा। हेमाजी राठोड। ये बापून देवाज्ञा कीचेन आज 12 दन वेगे। वा, वा। आणि ये राठोड परिवार पुरा दुःखेरो डोंगर कोसळगो। शाबास। ये दुःखे माई सुख मळायसाठी कार्य करावे भेटून। आहा। आणि कार्य घडायला लायवा इंदूर सुपुत्र। वा। पांडुरंग सुखलाल राठोड, हिरालाल सुखलाल राठोड आणि रामराव सुखलाल राठोड। वा, वा। असे ब्रह्म विष्णू महेश सरीक तीन बेटा। शाबास। ये कार्य घडायला लायच बा। वा। ये बाबू तेरवी किदे। हाव रे, तेरावी किदे। खरं? हाव। सेवा भाया, जेता भाया, सामकी याडी जगदंबा देवी। के। सेन हरो भरो काढो वसंत नायकडा। हाव। सेन पाव दर्शन देऊ छू। शाबास। मारे कार्यक्रम सुरुवात करू छू। वा, वा, वा। करू प्रार्थना सेवालाल आशीर्वाद पुरी पायन आया रे मारे भजनेमा तू आता आईना लगा भजनेन पार। वा, वा। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। हरिराम महाराज की जय। बापू महाराज की जय। बापू की जय। शिवाजी दादा की जय। श्री गणेश बापू की जय। भाई सब संत की जय। एकदा तोंड घे दादा। आहा। सरासरी वास करेवा चैतन्य शक्ती। वरे वा। सेवा भाया, जेता भाया, सामकी याडी जगदंबा देवी। हाव रे। योगानंद बापूजी। वा, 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 वा। देखने बा। काई रे? सेवा भाया पेलो गण लीधो। पेलो गण लीधो। काई केला गो? काई रे? हा, ये भजनेबद्दल बळीराम राठोड, गोरखेडा। इथं समजा 21 रुपयाबद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा। सेवा भाया बिना देव छेनी। छेनी, छेनी। पोरा बिना काशी छेनी। छेनी रे। हा। ये भजनेबद्दल कैलास सवाईराम राठोड, वैताकवाडी तांडा। इथं समजा 51 रुपयाबद्दल धन्यवाद, धन्यवाद। इथं समजा सात भजनेबद्दल लक्ष्मण चव्हाण, मालेगाव, नायक, बापूर मोठ बेटी। हा, ये बापूर बेटी समजा 51 रुपयाबद्दल धन्यवाद। वा, वा। आहा। सेवा भाया बिना देव छेनी। छेनी, छेनी। पोरा बिना काशी छेनी। छेनी बिना। पोरा बिना काशी छेनी। लागोरे बापू मुंडे बाळा। काय गो, होटो सरकार बोलणे आती, हा? हा, वा। खरं वजन करू लागायचं। काय रे? वो धोके जावं लागायचं। 7 लाख रोज। कसे रो? होटेल। खरं? हा, हा। भजन काय केलं? काय रे? तार गोर आहे ते ना धोके। तार गोळा आये तोन धोकेन रे सेवा रे भाया। आंकी भरन देखेन। गड कोर मातो टेकेन रे सेवा भाया। नाव लेजो परली टोकेन। हे सेवा भाया। हा। ई मार बारकीस गाडी। बारकीस गाडी छ, पान टपरी छ कुणालेर। काय? होलसेल दुकान छे जा, बारकीस पान टपरी छ। बारकीस पान टपरी छ। 500-700 रुपयारो माल छ ओर दुकाने। हावा। हावा। जास्त मोठ छे जा। सारदन माल, सारदने माईत माल वग जावचो रो, बादेम पिसाई रेनी वरकन पान टपरी। झगला बळो रे। फोटो काढले। वा। हा? एवढं देखो। बेशरमाई कोतरा खासेचा। जमत बेशर। फोटो पुढे नाव। सेवालाल महाराज की जय। काय केला गो? हा? तार गोळा येतो धोकेन सेवा भाया। आंकी भरन देखेन। गड कोर मातो टेकेन सेवा भाया। नाव लेजो परली टोकेन। हावनी? हा। पैसा घरे मारू। बहुसा घरे मारुकी, मारी गाडी रुकी, मारी गाडी। शाबास। हे सेवा भाया। ए, झोकेती लेजो। ई मार बारकीच गाडी छ। हाव रे, लोट लेजो अन परली काठ लेजो। हावनी। माय डगमगारी छ। डगमगारी छ। हा, एन झोकेती लेजो। जे सुनी राजार नाव पार लगायो। हा। उस्मान नावेन पार लगाजो। लेजो, लेजो, हानूच पार लगातो लेजो, थेट मंटाती पार ढकलते ढकलते आताने आयचा। हावनी। हावनी। वा रे वा। पण देखनी बा। हा। माया जाळे रे बाबू में तो बा। देखनी बा। हाव रे। सेवा भायान पार लगावच। लेगो, झोकेती पार लंगा दिनो। पण आता माया जाळेरो बंधन छ। हाव रे। हा? माया जाळेरो बंधन छ। देखनी बा। हाव। ई माया जाळ असं। असं। केन मा कुटे लार लागू सके। लार लागी तो छोडे नी ऊ। हा? हा, हा। वो रावणे सरीके दियो नाही बा। आछे आछेर वाला मेली जा, आपण काई खरोस। रावण काई साधा मनक्या तो काई? वो काई साधारण र काई, वरकन काई पिसा कमी र काई? कतरा करोडपती मनक्या तो। हे, वोन छोडी कोनी। आपण देख नी बा। आपण 7-8 हजारे महाराजेर काई छोडस पिछो। हा म्हणे। हा। आपण पावसेरी खपका दिने। आव रे। तो कोणस माया? हा, वो माया। वो वाया, वो माया ती तो वाया करूच के। वो नळी मायर पिपा मायर माया। हा, वो माया छेता बाबू। हा, हा। वो तो रावणेन लेगीच माया। हा, हा। माया दुसरच। अरे वा। खरं नाचेरो कार्यक्रम छ। हा। बाबू नाचेरो छ। वा, वा। खरं भजन काय करतो? काय ते? राठोडे रे बेटा पवारेरो जमाई छ। काय केला भजन? काय रे? राठोडे रे बेटा पवारेरो जमाई छ। तीन बेटा, तीन बेटीरो बाप छ। भारी वेला केला दन काढो छ। शाबास। भारी वेला केला दन काढो छ। हरी हरी वेल मांडवा बुझायो जया। देखली बा? हा। वो हारवेल मांडवा पुचा नाको छ। पुचाय, पुचाय रे, हारो भरो कर नाको। कस वेल लगायचं? हा। हा? आस वेल लागी, ऊ छेंडी छेंडी हेगी। देखली बा? शाबास। साई सुकेती चालरो तो। हा। तो हमें काळेर उडी पडगी। हाव रे। जर काळेर उडी पडगी, ए, वन जाणो, जाणो। बापून झेले। लेगो मध्ये वन जाणो। हाव नी? हाव। शे जाणो लागत। शाबास। देखनी? काई? तीन बेटा सुखी परिवार। लागो। आसो बगीचा छ। हा, हा, वा। तेमा ई बगीचा नाते पोतेती फुटरो छ। ओ बगीचाम बेसगे तो भार जायेर वाट सुसेनी, वसो बगीचा छ। खरं? हा, वा। देखनी बा। काई रे? आपण अतरा घरमेती यायचा। अतरा घरमेती यायचा, अंधारेम आयचा। हा वा। हा। आपण काय दुसरं काही केवळ कोण? गाडीर एकच लाईट रे, एकीच लाईटेम यायचा। हाव नी। तांडोच लापरो तो कोनी, धुंडते धुंडते आयचा। खरं? हा। देखनी बा। काई? जन्म एकदाच मळच। अरे वा, वा, वा। जन्म? बार बार मळेनी। बार बार मळेनी। एकदाच मळच। लोक कच सात जन्म मळच। सात जन्म मळच। ओर काय कधी शोरूम थोडीच। सात जन्म? हे? मग तो हा ना घडी घडी मर जातो। आव नी, घडी घडी मर जातो, घडी घडी जन्मलेले आतो। सात जन्म सकत नी। अब काय खदान थोडीच सकत। हा। छे रे। जन्म एकदाच मळच। एकदाच छे, बार बार मळेनी। जन्म नायचा। हा, एकदाच वाचे वागन चल जाव। याडियो ध्यान देव। ध्यान दो याडियो। काही होळी उतरीचा कोण? हा। कोणी बापू? चार दी छो जको ध्यान दो याडियो। हाव नी। 5-25 हजार छेचा आत। जन्म एकदाच मळच। हा, बार बार छेनी। जन्म नायचा। हा, एक पोरान जायरो। पोरान जायरो। उमरीन जायरो। आपणे मावरेन जायरो। अमरगडेन जायरो। हा, याम करती जायरो, काही दिन दिन जायरो। यानी घाटाने बेसन फायदो छेचा। फायदो छेचा। खरंय? परबाती उठो, याम करो। कुणाल महाराज समोर जाओ। काय करो? याम करो। कोणी, कोणी? हा। याम गिम काय गरज छे ताय? लढाई मारो बस परबाती उठन। वो तो कटाईन मत करो। हा। लढाई ती घाई बिगड जाय। अरे वा। खरं? हा। आओ जन्मेन बापू, जाओ पोरान रे। शाबास। आओ जन्मेन बापू। वा, वा, वा। जाओ पोरान रे, पोरान। ए भाया ना लो। ये भजन, भजन देखनी बा। हा। तमेन हमेन सेन मालम छ। बरोबर छ। हरिभक्त पारायण उजवला भाई। अरे वा। सेन मालम छ नी? हाव नी। इंदुरो मालक। हा, राहुल भाई मेलो छ नी। हा। ये राहुल भाऊ संती 21 रुपये, धन्यवाद, धन्यवाद। हाव नी। चालू भजने सुरुवात। आपण एवढी वन 51 दाचा, 21 10। देखनी बा। हाव। शेतो केदिनेचा। हा। एक मेन वात छ। हाव रे। आपणे नाती घरमा पूछायवाळो। हाव रे। आपणे तालुका पूछायवाळो। किरण भाऊ। आपणे जिल्हा पूछायवाळो। किरण भाऊ। ढोलकी वाळो। हाव नी। हा। ढोलकी बी नंबर 1 होता। शेती आंग पूछायवाळो प्रेम भाऊ। आणि शेती उच्च पोचायवाळो। युट्यूब वाळो प्रेम भाऊ। प्रेम बंजारा YouTube channel. अरे वा। यूट्यूब पे लाइक करो। लाइक करो। शेयर करो। हा, घंटी बजाओ। काय? घंटी। कोणाला घंटी? रूमेचं एक। ओ, घंटी रच रे। खूप बापू। मंदिरेर। हावा। हा। कारण? हा। काय केला गो? काय? गण पोरा गोरूर चकाशी। शाबास। गोर गोर। शाबास। भुईरो आगोरा खायन रे। हा, हा। खायन धोकेन राम राम धोकेन। शाबास। देखनी बा। वा, वा। राम नाव होत जात्रा। वत जत्रा भरारी। वा, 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 वा। काय गो? हाव। रामनवमी जत्रा भराव। जत्रा भराय, आब आवचन जत्रा। आज जत्रा भरावच बा। हाव, आवच आब आंगेर मिनाम। कस जत्रा भरावच? हाव रे, बेफाम जत्रा चॅलेंज छे नी। हा? हा। पण देख नी बा। काई? लोक हुशेती जत्रान जावच। हुशेती जत्रान जावच। जत्रा लोक जावच। हाय, लाखेती लोक जावच। लाखेती लोक जावच। पण वाटेन कधी धोको लागच काई? दिटे जो काय आबे ताई ऍक्सिडेंट होयोच करतानी। किती होयोच? हा, हा। नाहीतर देखो नी। काई? पंढरपूरला जाता वेळेस बस पलटी झाली. 12 टायराची गाडी अंगावरून गेली. पण पोरादेवर कधी आहेच काय भाऊ? चार मेले आणि चार वाचले. हा? चार मेले आणि चार वाचले. हाव नी। आबे ताई असो सांभाळणी थोडीच। कोनी आहे? ए सेवाभाया नामेमधली ताकद। देख नी। आहा। अब काय होत? काई रे? देख नी। काई? जगे माई मोठो बापू लागो ध्वजा। अरे। काय केला गो? काई? जगे माई मोठो बापू लागो ध्वजा। शाबास, लागो नी ध्वजा। कसो ध्वजा लागो? पोरादेवीन लागो नी। 125 फुटेरो। भारती माई पहिले का दुसरे नंबरे सभा। हा। कोडा ध्वजा लागोच? हा। हा? टार्गेट छ। हाव नी? हा। खरं वोर नामेरो वाजा वाजा। केती कमी छ गोरमाटी? केती कमी छ? छेनी। आपण गोरमाटी केती कमी छे। हा, चमको मत, केतीच कमी छे जा। देख नी बा। हा, हा। दुसऱ्या जातीर लोक कतरा छ? अरे वा, घणे छ। 15% छ। 15% छ। पण आपण गोरमाटी 85%। 85%। आपण किती कमी छे? कमी छेनी, कमी छेनी। पण एकी रेवा लागेल। एकीती रेवा लागस। हो सारू? हे? एकीती रेवा लागस। एक देख नी, एकी कर नाको। हा? कोरू। कोर एकी कर, एकीती रेतो कोण एकी कर नाको। एकी कर नाको। जरांगे पाटील। उतारा आवडाच रू। कोण? तोन नोन एके पारडाम घाले का तो वजन एकच भरावत मारो। मारा आवडाच का? हाव नी। कोणी, कोणी? ओन फक्ती दाढी छ न तोन बगर दाढी रोशी। अतराच छ। खरा? वजन एक छ। हावा। हा। ढेर आवडा बोले तू। शाबास। पण पूर्ण मराठा एक कर नाको। कर नाको। एक मराठा लाख मराठा कर नाको। खरा? जुवागीच्या एक। एकीती रे, एकीती। एकीती, एकीती। खरं भजन काय केलं? काय रे? एकी छेनी रे गोरे समाजेमा एकी। काय केला मग भजन? काय रे? एकी छेनी रे गोरे समाजेमा। एकी वेगी र इतर समाजेमा। एकी वेगी र इतर समाजेमा। शाबास। का कोण एकी हे? हावनी। देखनी? देख। इतर समाजे। तलवार नी। ए, आपणे खोळेन दटतोच भाटा र। केरी बापेर हिम्मत कोनी है। बंदुकेर गोळी काई करच भाटा वड्या? हाव नी। हा, भाटा मारे का बंदुकेर गोळी परत तार जाव। कारण? हा। देख नी। काही? काही गोरमाटी रणसूर रेते ते। रणसूर वीर रो। पण आबेर गोरमाटी। ए। देख नी। हा। अरे इलेक्शन। ये भजनेबद्दल सुदाम जाधव, पळसखेडा, इदु समजा 51 रुपया, शिवलाल राठोड, शेवळी तांडा, इदु समजा 21 रुपया, भास्कर पवार, अचानक तांडा। अचानक नी? अचानक। हो, अचानक दे दिनोज नी। हो नी। अचानक तांडा, इदु समजा 21 रुपया, तांडोळी प्रकाश गणपत राठोड। तांडोळी अचानक छ। हो। महाराज बी अचानक छ। हा। हा। शेवली तांडा, हा। इदु समजा 51 रुपया, विजय राठोड, देवगाव, कुंडपाळ, इदु समजा 51 रुपया, वा। तुकाराम दलसिंग चव्हाण, वरखेड तांडा, इदु समजा 51 रुपया सगळे, धन्यवाद। हा। इदु साथोसाथ आकाश पवार, अचानक तांडा, इदु समजा 21 रुपया सगळे, धन्यवाद। अंकुश राठोड, अचानक तांडा, इदु समजा 51 रुपया सगळे, धन्यवाद। इदु साथोसाथ सुमनबाई पांडुरंग चव्हाण, वाघोडा, बापूर वचेट बेटी। ये मामी समती 51 रुपया सगळे, धन्यवाद। विमलबाई पांडुरंग राठोड, बापूर मोरगोडी, इदु समती 101 रुपया सगळे, धन्यवाद। आर्यन श्रीरंग राठोड, इदु समती 51 रुपया सगळे, धन्यवाद। विष्णू पवार, वाघोडा, बापूर नानक्या जमाई। वा। वचेट जमाई। हा, नानक्या जमाई। नानक्या जमाई। हा, ये मामा समती 51 रुपया। वा। शोभाबाई विष्णू पवार, वाघोडा, बापूर नानकी बेटी, इदु समती 51 रुपया सगळे, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। शाबास। देखणी पण। आवे। पेनार गोरमाटी असे होते। रणसूर र। पेनार डोकरी पण ओशी येती। हा, डोकरी हुशार रो। कमालबाई आसाराम पवार। इदु समती 51 रुपया। बापू, 51 वाळे सोडो तो काय तू? डबल दिए कोनी नी हो। ए, हत्या। हा। शेखर पण नाम मत भूल। इदु समती 51 रुपया सगळे, धन्यवाद, धन्यवाद। कमलबाई नाम भूलगो, रिशी मारी त्या मारे आती तो नु। कोनी, कोनी। हा। देखणी बा। काही रे? पेनार डोकरी डाकरी पण अशी येती। अरे वा। आपणे डोकरी डाकरी। हा। पोते तर वाया रियो। ए। तो ओर बेटान किये। के? ए। ए। वाया फक्त एकना देवच। एकना देवच, बार बार वाया ये नी। घरी घरी करे वा। रप्या 55,000 डीजे सारू मोजी चु म। हाव नी। पोतेर वाया छ हुस करी करता डीजे लगाई। हा वा। डीजे मंगालिये। डीजे जाय। दुसरो जर कोई रमरो हिये। ए ओन थाम किये। ए थाम। थाम बेटा, गाना मन एक लगाय। मन एक लगाय के। मार पोतेर वाया छ, रप्या 55,000 दिनी चु। मोजन दिनच के वा। मन हुस करेर छ की। तो गाना भी कोसो लगाय। कोसो लिए। देख नी। देख। धीमी धीमी नाच, धीमी नाच। गाना। अरे गाना। गाना पण उशीच है के। धीमी धीमी नाच। धीमी धीमी नाच। वो काय वर नाचे नी। वो डीजे कन जान नाच, धीमी धीमी नाच। हाव नी। वो डीजेन जान मातो ताड जाय, वो तो मरण वतच पडी रे, कलटट येव करिये, तरी धीमी धीमी नाच करूच करिये। हाव नी बा। हा। दादी गीत लिदी। लिदी। काय केला गी? काय? धीरे धीरे नाचे बाजा। धीरे धीरे नाचो बाजा केसरिया। धीरे धीरे नाचो बाजा केसरिया। वा, वा, वा। मार दादी कीद लिदी आयो। कीद लिदी। हा। धासो रे। काई? काई केला गो? काई? काई केला की दादी? काई केला? धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। शाबास। कु काई नाचो? हा, धीरे धीरे नाचो बंजार धीरे केरी। धीरे नाचो बंजार केरी छोरियो। शाबास। हे धीरे धीरे नाचो। नाचो। पण काई लेन नाचो? काई लेन? देखनी? हा। लोवाडी वाले बंजार। बोला, बोला, वा, वा, आहा। काई केला की दादी? काई रे? लोडी वडे बंजार केरी छोरियो। लोडी मातेम घाले बंजार केरी छोरियो। किमाय घाल? धीरे धीरे नाचो बंजार केरी छोरियो। मातेम घाल? हावनी। मातेम घाल? बस काई पगेम घाल की काई? वडन नाच वडन। हा। मातेम घाल। हावनी। हावा। माते पज वरचन रे। अधिक माता भी केला। काई केला तार? दुनिया घाले। काई केला की दादी? काई? देखनी बा। काई रे? जे छेचा चार वेदेमा। ऊ छ रे यो दादीर गीदेम। ऊ छ मार दादीर गीदेम। हा, जुने गीदेम छ। हा बा। आबेर गीत काई छ बडा? आबेर घणे बदलगे। हे। और वातच मत काढेल। हा, हा। देखनी? वात काढेन जमेनी। मार दादी के लागी। काई के लागी? धुरिया लाये बंजारारी छोरियो। अरे वा, वा, वा। घालन नाचे बंजारारी छोरियो। और तालेप नाचे बंजारारी छोरियो। खरा? भुरियार तालेप नाच। जू हाल जू नाचस। वळो वळो काई चालस को बापू। ताल छनी रे। हा बा। हा। खरा? हा बा, आताच के नायचा। काई के? अरे। आओ। सासू बोडी आची रे रो। सासू बोडी आची रो, जठाणी दरवाणी आची रो। कोण आची रे रो? नणद भोजाई आची रो। कोण आची रे रो? जठाणी दरवाणी। काई वेंडी हो काई? सेती मोठ बीमारी तो ऊच। जठाणी दरवाणी आची रे रो। जठाणी दरवाणी आची रेगी म्हणजे बीमारी कटगी। केतो काई एक वात? काई केची? पण खोटं वाट रही। हा, हा, काईच। देखनी? कनी? हमार तांडेर सरपंच जगो नळ योजना लाय। नळ योजना लाय, तांडेर सरपंच हमारो। तांडेर सरपंच? 2.5 वर्षेरो सरपंच हमारो। 5 वर्ष गाठोच कोनी बिचारो। हाव नी? हा। नळ योजना लायो। लायो, लायो, लायो। लायो जको लायो। लायो जको लायो। आबो पण आबेर सरपंच बदलगोच बा। हा, बदलगोच। आबेर सरपंच पण लायो छ। लायो। पण आस लायो छ। हाव रे। नळेन तो टकाटक सजाय। नळेन टकाटक छ, पण नळेन पाणीच छेनी। पण नळ उच मुंडी। सुकी वावडीती पाईपलाईन करन लामेलो। हा वा। सुकी वावडीती। पण पेले सरपंच आचो। हा, आचो रो। देखनी? देख। नळ योजना लायो। लायो, लायो। आचो माल नजर, नळ योजना लायो। आचो माल धोळी धपे नळेरो पाईपलाईन करन लायो जको। हाव नी? हा। पण सरपंच जको चालाक। चालाक रे। एवढी सरपंच आचो माल बापू। सरपंच बारक्यासोच हमारो, 2.5-3 फुटेरो पण चालाक रो। हावा। बारक्यासो छनी रे। सरपंच चालाक। चालाक। तू जो को, हा। म्हणजे हमार मोठा पुरखा। हा। आणि हमार घर कन कन छ। कन कन छ हमार, हमार घर म छे, हम कन कन छ। हावनी? हा। ऊ जो को हमार दुई घरे माईती, हा। नळपट्टी काढेला ना। न केता दी नळे घालरो हमार घर। पण हम बी होती चालाक। होती चालाक, हम बी चार राष्ट्र फररे छा नी, सरपंचेती हुशार छा हम। हावनी? हा, हा। दुई घरे एकच नळ लिदे। एकच लिदे हम। हमेन मालम नी। हा, दी नळेर 2000 रुपया देस ना, हजारे मग भगाला मग कोकणाला। मला मेन चालीस बापू। हाव। से काय तू मारो छी। हाव। से मारो तू छी आब। तू छी। हाव। गाडी उच्च। ड्रायव्हर बी उच्च। देखले। गाडी भाडे। बद्दल कमलबाई आसाराम पवार शेती एक नंबर दिनो साबान। हिंदुस्तान 51 रुपया सबद्दल धन्यवाद। हरिभक्त पारायण आळंदी करण गणेश राठोड, हिंदुस्तान 21 रुपया सबद्दल धन्यवाद। हरिभक्त पारायण मारुती गणेश राठोड, हिंदुस्तान 21 रुपया सबद्दल धन्यवाद। प्रकाश राठोड, वरखेड नायक, हा, वरखेड नायक। पिसा तो गायब सब। पिसा। ए, पिसा देगे। नाम छे सांग आता। पिसा आता। 51 रुपया सबद्दल धन्यवाद। पांडुरंग सुखलाल राठोड, बापूर मोटो बेटा, हिंदुस्तान 101 रुपया सबद्दल धन्यवाद। कैलास बळीराम चव्हाण, माळेगाव, हिंदुस्तान 21 रुपया सबद्दल धन्यवाद। सकाराम पवार, वडगाव, हिंदुस्तान 51 रुपया सबद्दल धन्यवाद। सुशीला रामराव राठोड, बापूर नानकी बोडी, हिंदुस्तान 51 रुपया सबद्दल धन्यवाद। जनार्दन धनसिंग चव्हाण, हिंदुस्तान 51 रुपया सबद्दल धन्यवाद। दीपक राठोड, बापूर पोतो, हिंदुस्तान 51 रुपया सबद्दल धन्यवाद। गणेश सोनवणे, पिंपळवाडी, हिंदुस्तान 51 रुपया सबद्दल धन्यवाद। हॅलो। महेश संतोष राठोड, हिंदुस्तान, हा, बापूर पर पोतो, हिंदुस्तान 201 रुपया सबद्दल धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू भजनी सुरुवात। अरे वा। अब काय? हा। अब भजन। टार्गेट तुटगो पडपोतेरो। हावनी। रेकॉर्ड तोडा को शेरो। काय केला बा? काही रे? देख नी बा। काही? नळ तो लिया। लिया, लिया। तो हम बी होती चालाक। हुशार रहा आपण। हॅलो। घरे एकच नळ लिदे। हावनी। सामळ बापू। कुणाल महाराज हुशार। जाडियो। 2000 देस ताई हजारेम भगायो काम। ई तमार सामू छ। अरे वा। तमार सारूजी। हाव, तमार सारूजी याडियो, सांभळो। जटानी दरवाणी कशी रे, हा, कशी रे जको। देखो नी, वन से मालम छ। हावनी। जुने काळे मनक्या छू। काय? आंगेरो मनक्या छेनी रे तू। ई काय आडो आडो चालते बापू मारे। तू पेनार डोकरा छी नी? कोणी महावीर छू। हा। देख नी। देख। हा मोठी चालाक। चालाक। दोई घरे एकच नळ लिदे। एकच लिदे। नळ लिदे बापू। अरे। नळ छुटे नको पाणी। वा वा। मारी याडी। हा। आणि मार मोठी याडी। शाबास। मस्त हुशेरती पाणी। हुशेरती पाणी भरी चार दन। एक लारी एक, एक लारी एक, एक लारी एक पाणी भरा। बगर वावडीरो पाणी रे नी नळेन। पाणी कुणसो दन निकळो तो कोपा। बुधवार दन येऊ। बहुतेक बुधवार येतो। आयो सोमवार शांत, मंगळवार कुट खाऊ बुधवार। बुधवार, हा। हाव नी? बुधवार येतो। वा, वा। देख नी बापू। हाव। मार मोठी याडी। आणि मार याडी टोकन एका जाव। एका जाऊ बुधवार दन येरो। चार एका जावगे। चार दन हुशेती भरी हो। हाव नी। नळे साम देख देख। भर भर कतरा भरेवाळी। वो धोळी सफेद नळे दिसारी नी आगाडी। हाव। हुशेती भरी हो। दोई टोका एका जावगे। पछ कटाळ की हो पाणी भर भरन। पछ देख नी। हा। मार मोठी याडी क म पेले भरूच। हा। मार याडी क म पेले भरूच। बरे वा। हेगी बापू मार मोठी याडी न मार याडी लढाई सुरू। हा, हेगी नी, उकार मार दर्शन। एके बेके गाळी दे दे सुरू हेगी। हाव रे। म एकडी तर हुई। सायटेन हुबो तू। जू जू गाळी देवा। हाव रे। जू जू मग खतखत हस। खतखत हस कुणाल महाराज। मग हस नाही आवा नी। हा, मिठ दाक हस मळक मळक। जू जू लढाई मार। हा, जू मटक मटक हस। पण काय हेगो? हा। लढाई बढतीच लाग। बढती जाय लाग लढाई। लढाई बढती जाय लाग बापू। जू लढाई बढी। जू लढाई बढी। जू कुणालेर छातीन ऑपरेशन छुटो। जू मारो काळजो लप लप करे लागो। काळजो लप लप किदो कुणाल महाराजेरो। पण देख नी। देख नी। धातो धातो गो। गो। मार मोठा पण बलान लिया। कतरा हुशार छी। काई? मोठ बापून बलान लावस। हाव नी। स्वतः बापेन बलान लाये तो याडीन कतरा मारतो। मन वाटो कशेन घरेम लढाई खातो। मोठ बापून बलान लावस। म्हणजे भारेर लढाई भारच काढते। घर में घर, घर में घर में। अतरा महाराज मनक्या हुशार रचे। हाव नी? हाव नी? हा। मन मालम येतो। अरे वा। मार मोठा पू काई मार याडीन मारे नी। हा, मारे नी। मार मोठ्या याडीनच कुटे। हा, कशेन मारे? मोठ्या याडी, मोठा पू डायरेक्ट ओर याडी स्वतःरी जमीन मारे, पण बोडी लागेच रे। हावा। कशेन मारे हो? पण देख नी बापू। तू हुशार छी नी? हा। हा। मार मोठा पू आवगो। आयो। मार मोठ्या याडीन लढाई मारतो, हा, देख लीधो। दिटो, दिटो, दिटो। मार मोठ्या याडीन अतरा मारो। अतरा मारो। मार, मारन कल ठट करना। अबे ताई घरेम सुती सवा मिनार। एकलोच पाणी भररो छा। हा, 1.5 मिना आगे पाणी भररो छू, बगर वावडीर पाणी। पण देख नी बापू। ओ वावडीन पाणी छेनी, आजी पाणीच भररो छू। मार मोठ्या याडी 32 तारीखेन उठी। 32 तारीखेर कुणसो मिना तारो? 31 तारीखेन उठी। 31 तारीख। हा। हा। मिस्टेक हे। हा, मिस्टेक हे, ये आपलं राज। 31 तारीखेन उठगी। हा। मार मोठा भाऊन धमकी दिनी, धमकी। वा रे वा। याडियो। काई की? सांभळो। हा। मार मोठा भाऊन धमकी दिनी। दिनी, दिनी। म केरोच करन तम केनी धमकी देऊ करी। मत धमकी दो या तम। मार घरे लढाई घाल। हा। हा बा। हा। काय धमकी दिनी? हा। म तो मारे बापे घरे चाली रे। तारे बाबे। वा, डायरेक्ट चिखलहांडीच। काय केला की मार मोठाडी? म तो मारे बापे घर चाली रे सजना। जाई तो जायू। री तो री डगर जायू। हा, वावडीम पड जायू। हा, मर जायू। फाशी खालियू। इतरे पी जायू। कलटट हे जायू। उंदरे पुडी खाले कलटट बेस जायू। हवा। खासलेत ना कर। हा, हा। सड़क जायू। हा, पण तार बापेर टकलीच करान चल जाई कला। तारे बापेर टकलीच करान। हा, अरे वा। मार मोठा भाऊ शिवगार हे गो बापू। पच, वो काय साधारण केस रचो काय? हा? हा।